अॼु जी अपडेट में तव्हां सभिनी दोस्तनि खे ख़ुशि आमदीद। अॼु जी अपडेट आहे नवें ड्रामे ते। दोस्तों अॼु जी अपडेट हिकु बहितरीनु ऐं दिलचस्प थियण वारी आहे, धमाकेदार थियण वारी आहे ऐं सभिनी दोस्तनि खे हे ज़बरदस्त अपडेट ॾियण वारो आहियां। उन खां पहिरियां मां दोस्तनि खे अर्ज़ु कंदुसि जे शायदि कोसो व्लॉग यूट्यूब चैनल खे तव्हां सब्सक्राइब नाहे कयो त महिरबानी करे इन खे सब्सक्राइब लाइक शेयर ज़रूरु करे छॾींदा जीअं अॼु जी अपडेट तव्हां खां मिस न थिए। ऐं हलूं था अॼु जी अपडेट जी तरफ़। ऐं अॼु जी अपडेट में इहो ॿुधायां दोस्तों, इहो पापनगर वेरनि जी वस्ती ते हली रहियो आहे। पंहिंजा वेरी ऐं कुझु ॿिया ड्रामा ऐं कुझु फिल्मूं नयूं ईद ते रिलीज़ थींदियूं, उन्हनि जी जेको आहे न शूटिंग हली रही आहे, लगातार शूटिंग हली रही आहे। ऐं हिन ईद उल अज़हा ते जेको आहे उहे फिल्मूं शूट कयूं वेंदियूं ऐं रिलीज़ कयूं वेंदियूं। उन खां पहिरियां हिन जी फिल्म जी शूटिंग जेको आहे न मुकमल कई वेंदी ऐं काफ़ी अहिड़ा जेको आहे न ज़बरदस्त ड्रामा ऐं ॿिया कुझु नाला फ़िलहालु नथा ॿुधाए सघूं ऐं फिल्मूं उन्हनि जी फाइनल कयूं वेंदियूं ऐं शूटिंग लगातार इन्हनि जी हली रही आहे। असांखे ॾींदा इजाज़त, मिलंदासीं तव्हां सां नेक्स्ट वीडियो में। लाइक सब्सक्राइब शेयर ज़रूरु कंदा आहिनि वीडियो खे। थी सघे त दोस्तनि ताईं व्हाट्सएप ग्रुपनि में बि सेंड कंदा असांजी लिंक।